आगे मैंने नमस्कार मुई माँ तारिणी खुशबू महिला डोंटपाटी राधा संपर्क होछे आगे मैं तो मत यूट्यूब आगु देखी सारी मोर परिचय भी जानी सारी मोर परिचय काना देमी एटा गोटे मोर चेलाटे मोर गीत पत्र भी मैंने बहुत गायसन भल लागसी बेले ताकर टुणु केते खुशी लागी छे जे दीपत आज्ञा मैंने सुनवा पदे गीत पदे परे गाई लियो आज्ञा मेरा नमस्कार मुई सपूर्णा मो नाना के बहुत भल पासी आउ तांकर गीत गाना माने मते बहुत भल लागसी ताकर ही मुई खाली देखसी जेन वीडियो माने ताकरटा ही देखसी आ मते बहुत खुशी लागसी ताकर गाना पत्र भी मुई गासी हेमा केते बेले तुंड हसारी जीव सुज्ञानी जन दोषन धरिब तुमे श्री समुद्र मुखी द्रनई तुमे श्री समुद्र मुखी द्रनई ज्ञान गोचर बा मुठारे काहे कहे जय देव भई आग बालू तो ज्ञान हृदय नाही ज्ञान इमा बालू तो ज्ञान हृदय नाही ज्ञान हे सुजन कहे जय देवहीना गो कहे जय देवहीना मामू माँ मने बापा मने दा मने जहाँ भी बसी आगे मने समस्त मोर जुहार आगे मने मैं सपना कहूँ आगे मैंने तो मत यूट्यूब रे देखी थे आज स्टेज जगह देखी पार आगे मैं तो जानते मुझे तो याडू छाड़ू कौन गीत गाए नहीं जनता कि मोर गुरु माने मते दे मुझे से पुराण शास्त्र नायकरी प्रोग्राम करसी अब आज तुमर मन कर आशीर्वाद रे नाट्य कमे पारी छे हेंता तुमर मन कर आशीर्वाद मोर ऊपर सदा सर्वदा थाउ जे जनता कि तुमर पास के नुआ नुआ गीत नुआ नुआ शास्त्र माने आमे पहुंचामु आज ई जगह जन प्रोग्राम टा करू छु सब किछि भलेबा बोली माने ने न सत्र भितर किछि भी भूल हो जाय पारे सती लगी बोली आगे मने मते माफ कर देबे ए माजहर खाबो तार गाबो वाला मामू अगर कले लोके गो माँ गार गोत्या के नोरिहा के झाकर के जमींदार के नहीं बुझुतिला माँ कोनोसी कामटा नहीं करू थाई कहला जे बोले सतकी बेला सेता को रात चलुथला रे माँ सती लगी सेता को नहीं बुझुतिला कोनोसी कामटा नहीं करू थाई अच्छा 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 आज काली सिने सरपंच समिति नाक सरपंच वार्ड मेंबर हेले हंता समान को नहीं करी ई गां के नहीं करी आज हमें गुटे बनानते करमा आगो गाँर गतिया जमीदार नरिया झाकर चौकीदार आगो गाँर गतिया जमीदार नरिया झाकर चौकीदार समिति उगाड़ में मर सरपंच समिति उगाड़ में मर तुमर पाद तले कटी जुहार दर्शन धरिब आर बालू तो ज्ञान हृदय नहीं ज्ञान सुजन हो सुजन कहे जय देव चार हो सुजन धीवरा संसार सिंधु रूपेण मीन रूपेण मानवा ये जंजालटा गुटे जाल जदि जंजालटा जाल हैला
জাল রধিবর হচ্ছে ये সহি কাল মৃত্যু अच्छा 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 সংসার সিন্ধু রূপেণ মীন রূপেণ মানবা बेस যদি সংসারটা সিন্ধু সাଙ୍ଗে সমান হেলা মা জালে যেন্তা লাগি করে ঝুরি কଙ୍କড়া মানে যেন্তা ছটপট থিসন হেন্তা আজকালি কলিযুগর লোক মানে উৎপাত হয়ে গলে বলে ভগবান ডাককে নাই শুনবার মন্দিরে নীরব হইকরি রহি যাইছন গো ए मां काने के सुनबे कोली जुगर मोहिमार कहा के का बोली कोहेमा वेला आसी वाला कोली और लोग बॉयलर कुकरा खाए ले खोली खोली সত কথা काना के भगवान सुनबे যে আমার ডাককে মহাপুরুষ শুনবে কি নি বলেছেন एंता बदले रखले केते बेले सुनन पुता मध्यस्थ होतुबा माँ तारिणी खुशबू बोला बहुत खुशीगिरी न्यू माहेश्वरी होटल सुधीर प्रधान से बंधु राधांक कलर अत्यंत खुशीगिरी 50 गोटी भाता मुद्रा अर्पण करती आम अनुष्ठान तरफ ताको विशेष विशेष धन्यवाद ज्ञापन करछु जय कला सके सके जे हमको प्रोग्राम डाकिचन एक झप लखे सुरु बाबू नंद और जने भाई से दुई जन मिसिकरी 100 गोटी भाता मुद्रा अर्पण कर जाती आम अनुष्ठान तरफ ताको अशेष अशेष धन्यवाद ज्ञापन करछु जय कला ये कोला टमाटा पड़ी वाला वाला যে মহাপুরুষ ডাককে শুনবে কি নি বলেছেন ये मां एंता बदले रखले केते बेले ले सुनन पुता কেনতা বতে ডাকলে শুনবে मंदिर के ऐसो जन काले एको मन एको ध्यान देकी डाखो সত কথা तमर मन थिबा पाखेर मुड़िया मारु थुबो लाखी যেন কালে আমি মন্দির কে মহাপুরুষ সেবা করি আসিছু মহাপুরুষ কে এক মন এক ধ্যানে ডাকবা যায় महापुरुष केते बेले ले सुनन पुता মহাপুরুষ আমার ডাকে কেতেবেলে বি নাই শুন ओए মা যে গুটে কথা গো ইন ভি আমার গুরুটি অছন ओए যেনটা কি ললিত কুমার বলছন अच्छा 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 সেটা ভি মোর গুরু গুটে আন सत कथा रे मां অনেক গীত পত্র মতে দেইছন আপনি बेल बे ছন্দ উড়িষ্যি চম্পু দেশন बेल बे হেলে সে ললিত কুমার हां हां গোটে ভজনটি লিখিছন हां हां যেনটা কি শিবরাত্রি উপলক্ষে अच्छा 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 আজি তাকর ভজন গাই করি জিমা ये मां जहर खावो तार गावो वेला সে তাকু মোর কোটি কোটি প্রণাম बेल মতে অনেক গীত মানে দেইছন अच्छा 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 তাকর গীত মানে ভি মি গেছে ओए হেলে সেই ভজন আজি গাই করি জিমা अच्छा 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 মহাপ্রভু আমার ডাকে বাধ্য শুনবে ओए बेटा অখণ্ডল মণি ভোলা শঙ্কর নম শিব নম দিগমর অখণ্ডল মণি ভোলা শঙ্কর নম শিব নম দিগমর তুম বিনা এই সংসার অন্ধার তুমে সত তুমে শিব সুন্দর অখণ্ডল মণি ভোলা শঙ্কর নম শিব নম দিগমর আখিলু ঢালি ঢালি আশা দীপ জালি জালি মনর সরাগে বসিথিবি মন্দিরে তমরি করুণা ধারে ভিজে নীতি স্বপনরে বাস্তবরে কেবে কুহ আসিব থরে দিয় দর্শন দিয় দর্শন আহে শিব শম্ভু চন্দ্রশেখর অখণ্ডল মণি ভোলা শঙ্কর নম শিব নম দিগমর
ভকতি গীত জানে না পূজা অর্চনা ভরসা করিছি পাইবাকু পাদুক সংসার বিরাগী বাবা এ দাসীকে কর দজা এ ভিজাগুয়ে জীবন পাপকু হুক পার্বতী পতি হে ভোলা শঙ্কর তুম নাম জোর মর অখণ্ডল মণি ভোলা শঙ্কর নম শিব নম দিগমর মামু বাবা ডাকতে শুনলে बिल्कुल नहीं নাই শুনলে बाबा तो तुमके आज आड़ मुंह कर दू छन गो সৎ কথা विद्यालय বেলে বাবা নাই শুনলে बिल्कुल नहीं तार मुले मुले नहीं ফের থরে বাবাকে ডাকি দেখমা কে বলছে सत कथा रे माँ এন্তা বত্র ডাকলে যে বাবা আমার ডাকে নাই শুনলে टमाटा दुई फल है जे फेर बाबा आज आड़ मुंह कर दू छन बोले तमे जनता भी हले है সতে বলছ বলে থরে বাবাকে ডাকি দেখমা ए माँ मंदिर के छ एको मनो एको ध्यान रे नहीं रहवा तो केते बेले नहीं सुनो ভক্ত কল বল নাই হেবার যায় केते बेले महाप्रभु नहीं सुनो ভক্ত ডাকে মহাপ্রভু কেতে বেলা বি নাই শুন হয় গো পচাড়ে আছে নালো নে বাবা বলে বাবাকে থরে ডাকি দেখমা হ্যাঁ বাবা থরে থে আমার ডাকে নাই শুনলে সতে কা হ্যালো কলি তম কুলয়া কেবল দয়াময় জনে কহন্তি চক্র পাণি কলি তম কুলয় কেবল দয়াময় জনে কহন্তি চক্র পাণি অনায়ত হে হই ডাকুছে বিস্ম ছাই মো ডাক কর্ণরে ন শুনি হে মহাপ্রভু কর্ম কি এড়ে নার কার आगे मैंने नमस्कार मुई माँ तारिणी खुशबू महिला डणपाटीर राधा संपर्क होछे आगे मैंने तो मत यूट्यूब आगु देखी सारी मोर परिचय भी जानी सारी मोर परिचय काना देमी एटा गोटे मोर चेलाटे मोर गीत पत्र भी मैंने बहुत गायसन भल लागसी बोले ताकर टुणु केते खुशी लागी छे जे दीपत आगे मैंने सुनवा पदे होय गीत पदे परे गाई लियो आज्ञा मेरा नमस्कार मुई सपूर्णा मो नाना के बहुत भल पासी आउ तांकर गीत गाना माने मते बहुत भल लागसी ताकर ही मुई खाली देखसी जेन वीडियो माने ताकरटा ही देखसी आ मते बहुत खुशी लागसी ताकर गाना पत्र भी मुई गासी ननिला बाबा অনায়ত হে হই ডাকু
পুছে বিষ্ম ছাই মো ডাক কন্নরে ন শুনি হে মহাপ্রভু কর্ম কি এড়ে নার হার কহি জয় দেব আহে নীল মাধব মোঠারে সুদয়ান কল হে মহাপ্রভু কর্ম কি এড়ে নার খার ননিলা বাবা মহাপ্রভু ডাকতে শুনলে মামু গোয়া মোর বহু ডাক শুনলে কাঙ্গো পিলা बिल्कुल नहीं तार मुले मुले नहीं নাই শুনবার পরে লো इथी भी नहीं মা তা ডাকি ডাকি করে সকাল পছে পাই যাবা আমার ডাকে নাই শুন বলে আমি জিমা যাও না हल्ला कागो नीनी होए गो ना गो রে গাড়ছো फेर गाड़ स्वाब वाला किछु नहीं है बताल गाड़े स्वाब ই গলা গলা বলে সবু বলে কানা পছাড়ু ডাকছো বলে मते चेक करसी হেন্তা गाड़े सोले मते भर नहीं लागे হেন্তা কাঙ্গো মামু ठिपे स्वाब बोल ठिपे स्वाब মামু গো ओ। কা হলা যে ডাক দলা বলুছ तू के रे मां तू के रे तू के গো গো না জানবার তা तू के তুমি না জানবা तू के रे কেন তান্তা হেসা বলু যা तू के মুই কে জানো চিনো के সতা না জানবার के তুই তা কোন ননি তাকো নিনি হ্যাঁ তুই ঘরের মালিক হ্যাঁ তোতে কে মালিক কইছে রে গো গো কেয়ার করবা মোর দাদা মুয়া পর নাড়ি বাণী ছাড়রি গুড়ি মাটি ধান অগলিলা পোলা ভঙা বার কুলা মোটা গো যাহা একজন কি আছে না বলছো মা বর বাণী বয়ছা কেহে নেই তোর পিলা ঘাতা মা বর রানী বাণী ছাড়রি কেহি নাই কহি পার ইতা के मालिक কইছ মা পর গুড়ি মাটি ধান হেন্তা কা অগলিলা পোলা হয় গো বাণী বয়ছা তোর হাতে নেই কোন দেবী দেবতা সতে তোর নে মোর কবার নেই ন কাহা না সিনা আছে তোমার বহুকে বুলাও সতে কা তোর খাতা আমি কলেজ কোনি ন হয় হয় জানালা বাহু वाह এ মামু ঘরে তুমকু ডাক দউছ কান্দে ডাকুছ বলা মামু গো কা হলা দে ডাক দউ জগো পিলা बोला रे माँ पर माड़ी बैठा কেনতা আনতা কইছ বলুছ তোমার বহুকে কহ তাকর না আর তাকর হেটা জানালা বাহু ওয়া। এ তোমার না গাটিয়ে কহি দিও পরে আমার নাগা পত্র ছ হ্যাঁ ননে বাবা আমার নাগা মে পছে বুঝে দে মা হয় রাধা মর্তপুরে থাই নাই হ্যাঁ রাধা মর্তপুর के केनता करी आसले হয় লো কাহার আজ্ঞা রে আসলে হ্যাঁ আগ হমে বুঝে দে মা হ্যাঁ হ্যাঁ তারপরে যাই আমার নাগা নে के जिमा হয় লো सच कथा पहला छोटे जन्म हेसी হ্যাঁ तापरा जागो ना दिया जासी হয় হয় बाबूटे हेबा बोलते जा रे नोनीटे हे जा हेते मुंह के फेंचे तू শুণ হে বিদুষা মন করিত আদ ব্রহ্ম গায় স্ত্রী হেলি মুই জনম প্রেম রূপা নাম দেলে মতে বিশ্ব ভীরু হ্যালো শুণ হে বিদু
পুরুষ মন করি তোষ আদ ব্রহ্ম গায়ত্রী হেলি মুই জনম প্রেম রূপা নাম দেলে মতে বিশ্বভিরু তাঙ্ক আজ্ঞা পালি মতকু আসিলে থিলি বিন্ধা বালি গর্ভে মায়া মতে হরিণে করে রখিলে মঞ্জুচা মধ্যে শুণ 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 হে সুজন যাহা পুরাণে অছি প্রমাণ যাহা পুরাণে অছি প্রমাণ শুণ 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 হে সুজন একালে সন্তান নিমন্তে যে বৃষ ভানু রাজা যজ্ঞ কলে পূর্ণমাসী সেই মঞ্জুষাকু নেই যজ্ঞশালা পতি থিলে একালে সন্তান নিমন্তে যে বৃষ ভানু রাজা যজ্ঞ কলে পূর্ণমাসী সেই মঞ্জুষাকু নেই যজ্ঞ শেষন্তে ভূমি কুচসন্তে মতে মঞ্জুষে পাইলে চঞ্চলা রানী যে যত্নে পালি মতে সদা বলি নাম দিলে শুণ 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 হে সুজন যাহা পুরাণে অছি প্রমাণ যাহা পুরাণে অছি প্রমাণ শুণ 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 হে সুজন हेलो आरके टेंट हाउस आरके टेंट रोशन विश्वाल से बंधु राधांक कलारे बहुत खुशी गिरी 300 कोटी भात मुद्रा अर्पण दी दर्शन सके और बाणी हुए बहुत खुशी गिरी 200 टका दैछन अब अरिष्टान तरफरु ताको विशेष विशेष धन्यवाद ज्ञापन करछु जय कला ए कलार मुनार भस कलार बाड़ी खौ केला রইছা केला खारे मा मेला हेबू হেন্তাকা ননিলা বাবা ন দেখি নয়নে থিলি মু মৌনে আসে স্বর্গ অভিজ্ঞতা হে রাধা বলি করি নাম দেলে মতে কহি কৃষ্ণ জন্ম কথা ন দেখি নয়নে থিলি মু মৌনে আসি স্বর্গ অভিজ্ঞতা রাধা বলি করে নাম দেলে মতে কহি কৃষ্ণ জন্ম কথা আর বালিকা মেলারে দাণ্ডে খেলুথিলে দুর্বাসা ঋষি দেখিলে রাধিকা বলি যে নাম দেলি গলে অধম সন্তোষ বলে শুণ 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 মামু গো মোর রাধা বলি করি নাম মোর রাধা বলি করি নাম মোর শুণ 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 মামু গো মোর
ଦୁର୍ବାସା ଋଷି ମତେ ନାଁ ଦେଇଥିଲେ ହଁ ରାଧିକା ବୋଲି କରି ହ୍ୟାଲୋ ନାରଦ ମତେ ନାଁ ଦେଇଥିଲେ ରାଧା ବୋଲି କରି ହେନ୍ତା କା ମାମୁଁ ଆମକୁ କାଣା ପଚରେ ଥିଲେ ତମର ନା আর তোমার গাঁ আমার না গাঁ পচরে ଥିଲେ হ্যালো ইহা ছিনি আমার না গাঁ মে বুঝাই দেমা হেন্তা কা ননি ওয়া কবি চন্দ্র গীতারে প্রমাণ দেছ হ্যাঁ বলি কনকা মুকুর কান্তি নীলবাসী বিধাত্রী হায় হায় कराधुतम बंशी किंकिणी बोधजंघा हाँ। अति सुललितम गान गुंते कबल ए राधिके चंद्रवक्ता হ্যালো रा रश्मि तेज अग्नि हेबारु अधिका हाँ। दुर्वासा ऋषि मोर नाम देले मामुगो राधिका আরবি ভাষণ রাধা মুই তো জানি ছ ওড়ঙ্গ থতো পছে আর খুতেই হেসি তোমার ননির গছে তুই কেনতা ସବୁବେଳେ মানে লড়ি ছুয়ালুছ ওড়ঙ্গিয়াটারে মামুই হেন্তা কা এন্তা মা। বুঝালে মুই বুঝি নাই পারে सत्य बोल छ ওকে দিকে ধারা হিসাবে বুঝো जे पहला मैं राधिका बुझे देमु कि पहला राधा बुझामु अरे पहला राधिका ननिलो ওয়া पहला राधिका হ্যালো पहला राधिका बुझावा लगी गले हाँ। पहला राक्षर হয় ननी ওয়া रा अक्षरम रश्मि रस गले तम ब्रह्मा रम्यम ज्योतिर्मयम হ্যাঁ হ্যাঁ रा रास्मरण मातृगर्भेणम जीवयवे उद्धारकम হ্যালো राक्षर हेले जे कृष्ण जन्म हाँ। कृष्ण नाम रे प्रेम रस बोलुछि हाँ। रम्मा हेले जे राधा है। तांको रम्यकारी हेले जे भगवान श्री कृष्ण चंद्र हाँ, हाँ। जीवयवे माता गर्भरे थाए हाँ। से रा शब्द को सदा सर्वदा उच्चारण करि थाए হ্যালো किपरि भावरे কি পরি ভাবরে राक्षरे राधा सती मुहानु दुहिता गो मुहानु दुहिता मुहा मंत्र मधुरु बर नामटी प्रकृता जे राक्षर लोननी राक्षर भजिण भूषण पक्षी होइले अमर जे आहा भजिण भूषण पक्षी होइले अमर जे राक्षर लोननी राक्षर राक्षर लोननी राक्षर গুড়াকে ঢুকে আই যে দেখ ननिला ওয়া से राक्षर के जपी करी हाँ। सही भूषण पक्षी अमर हेथिले के सही भूषण पक्षी अमर हेथिले अच्छा अच्छा मां तुम्हें स्वर नहीं पास মুই सके ওড়ঙ্গিয়াটারে মা सत कथा ननी ওয়া प्रथम रे रागला হয় द्वितीय रे आसीगला হয় ধি धी बेला धीरे धीरे जिमा কলে কলে করি ननिला লাগবা धी अक्षरम धीरस्थिर ज्ञानम ऐकार वन्नम जोगी जग ध्यान मग्नम হ্যাঁ হ্যাঁ धिलिंगी धलांग दधि घनता ताथिनी ताथिनी सप्त श्री वाद्य वादनम হ্যাঁ धी अक्षर हेले जे राधा जन्म हाँ। राधा नामक जगी मुनि माने सदा सर्वदा ध्यान करूछन সতকা एकड़े जुगी मुनि माने राधा के पाइमु बोली करी तपस्या करूछन হ্যালো हेले केहे भी पै नहीं पारे সতকা जे का पैछन खे जोड़े पैछन তার না धी अक्षर ध्याउ चांते ब्रह्म महेश्वर जे आहा ब्रह्म महेश्वर जुग बीती गलांत न पाइले तार जे राधा बोलिल ननी राधा बोली केवल मोर नाम जान मोहन मुरली जे आहा केवल मोर नाम जान मोहन मुरली जे राधा बोलिल ननी राधा बोली राधा बोलिल
लगी केड़े केड़े जुग मुनि माने तपस्या करिथिले हाय हाय हेले केहे भी पाइने पाले किहे नहीं जे का पाइछन खे जोड़ी पाइछन तार ना से मोहन मुरली ओ से साथुड़िया वाला से खाली मुन्ना के पाइ पारिछन सते का अन्य लोग मुन्ना के केहे भी पाइने पारि किहे नहीं प्रथम रे रागला हां द्वितीय रे धी गला हाय तृतीय रे आसी गला अरे बाणी के पुड़े पुड़े खा सते खाइमी आघो सामान ठीक होछे रे मां ननीला वो राधिका हाय कामिनी पुष्प फुटफुटी वसा हां हां ब्रह्मा उज्ज्वल जगत त्रिदशा हेलो नरगाह सवागाह सुभाषा हां कामिनी हेले जे राधा हाय पुष्प हेले जे पद्म फूल हां जते बेले राधा पद्म फूल रे मुद्रित होइथिले हां हां मोर पिता वृषभानु मते पाछुटी आनिथिले ननी वो कावखरे कामिनी बिजारु मु अधिका गो इ सभारु अधिका दुर्वासारु शिवर नाम देलटी राधिका जे काम क्रोधाल ननी काम क्रोध लोभ मोह माया छेदी भय से ही पाद जे आहा लोभ मोह माया छेदी भय से ही पाद जे काम क्रोधाल ननी काम क्रोध ननी काम क्रोध ननीला हां हां राधिका बलिर जे तीनटी अक्षर जे आहा तीनटी अक्षर हेला कि न हेला तमर मनरे विचार जे मने रखल ननी मने रख सन्तोष लखिले जमक जे आहा सन्तोष लखिले जमक जे मने रख ननंदेलो मने रख ननी मने रख हेलो रोशन विश्वाल से बंधु राधा कलारे बहुत खुशी गिरी और क्वेश्चन टी कोथे जेने कुन घर सुन पाबे से क्वेश्चन टा से आंसर दिया हवा कुन घर दिया हवा अब अनुष्ठान तरफरु से भाई के विशेष विशेष धन्यवाद ज्ञापन करछु जय कला जे कला और मुनारा भस कला ननीला माँ राधिका सरी गला आसीगला से जुड़े रा एवं धा रा एवं धा आसीगला से जुड़े ननीला राधा के हमें सोनप्रिया करे बुझे देमा कि छंद करे बुझे देमा कि ओडिसिया करे बुझे देमा कि चौपतिया करे बुझे देमा मामू गो ओ। केनता करे बुझामु ए माई समलपुरी चौपति सब बुझौ छ सत कथा तुम्हें परे सपुर ना होएगा छांद उड़ीसी चंपू तिरपटा केते केते जानि छ जे हंता टिके टिके आसु थौ ई समलपुरी तो छुआ गुटे गाई दउछि सत कथा छांद उड़ीसी चंपू तिरपटा हंता टिके टिके आसु
माँ बेला राधा के आमे ओडिसिया करे बुझे दे माँ ओए नने पदक पदाटाई अमृता सुनीला कन्न होइबा पवित्र अच्छा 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 हरिवंशर ई पद श्री अच्युत का कवि लेखिले क भावी शिव पार्वती संवाद बेल बेल नने लोग डांड के भणवल सन हेला करी जानला डांड नेहला भण वाला नेहला भणे माछ खाइब खण नाट देखिब डांड डांडटा केन उत्पन्न सही शास्त्र रु सही हरिवंशरु जोड़े हरिवंश सुनी देले अधात्या लोग मुक्ति पाई जीवे बेल बेल माँ बेला राधा के आमे ओडिसिया करे बुझे दे माँ ओए आजिकाली तो भगवान रो नाम के धरुछु बोलु छन बेल बेल हेले काकाना मने गाउछन से भगवान रो नाम के नै धरवान मुना भितरे होछे गोखा दो मोना गौछे देखो गुरी ताना ना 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 रिवॉल्व बेटा हिट बोटी का नो नो व्हाट माँ बेला राधा के आमे ओडिसिया करे बुझे दे माँ ओए सुना सुधी जाना हे राधा नामर वर्णना सुना सुधी जाना राधा नामर वर्णना ए नाम के गाई की जसल बीची ए नाम के गाई की जसल बीची पुराणे अछि प्रमाण सुन सुधी जाना राधा नामर वर्णना ननिल कौआ प्रथमरु आसिगला रा है ननी कौआ हेरा समधे तांक नाम जेति पुरा रास मधे तांक नाम जेति पुरा दिए जेनिति पहरा राव क्षरटी साधु जपसरा राव
ଦ୍ରୁତ୍ୟରେ ଆସିଗଲା ଧା হে ধাটি পরম অটই প্রেম ধা ধাটি পরম অটই প্রেম ধা শুনি কারুଛନ୍ତି ধ্যান ধা অক্ষরটি অধে কপিনাকি ধা অক্ষরটি অধে কপিনাকি পাই କରୁଛନ୍ତି ଗାନ ଶୁଣ ସୁଧୀ ଜନ ରାଧା ନାମର ମନନ ନନିଲ ମା ରାଧା ରାଧିକା ତ ସରିଗଲା ହେଲେ ସବୁ ଲୋକେ ସବୁ ଜିନିଷ ପସନ୍ଦ ନାଇଁ ଥାଏ হ্যালো କେତେ ଲୋକର ପସନ୍ଦ ଥିସି କେତେ ଜିନିଷ କେ କାହାକେ ଆମ୍ ଚଟନି ତ କାହାକେ ତେତେଲ ଚଟନି ତ କାହାକେ ଲେମ୍ବୁ ଚଟନି ତ କାହାକେ ପାତର ଘଣ୍ଟା ଚଟନି হেন্তাকা ହେନ୍ତା ଲୋକର ମନ ଜାନେ କରି ଟିକେ ଦେଇ ଦେତ ବୋଲେ ମନେ ହେତା এ মা বলছি দেই দে সতকা তোরটাকে সবে মন করছন টিকে দেই দে মামু গো তাহলে দেই দেউ চাগা এ, প্লা তেতে লামুনি দে আনতা রই চাদাক পড়ি হাবরে মোর মামু গো ও এ ভল যদি পাউচু এ ধন ভল পাউথিবু ও মাই গড ও মাই গড ও মাই গড মোর কসম খাইচু এ রাজা ধোকা নাই দেবু কেরে মোর ভাঞ্জিকে কে ধোকা দেছে রে মামু গো সামানকে দেখর ব্যবহার করো সামানকে দেখর ব্যবহার করো হেন্তা কা মামু গো ই গার পিলা মানে গো পিলা ধোকা দে দউছ বলে এ মা তোর দিল আর হেমে কোটা কানা ক্রিকেট ফিল্ম है হয় গো দিল গুটে সবকর সমান है তোটা যাহা মোটা তাহা হেন্তা কা সমান মামু গো ভল যদি পাউচু এ ধন ভল পাউথিবু মোর কসম খাইচু এ রাজা ধোকা নাই দেবু মহারা মহারা রে খাই দেমি হাতে জানু দেবু মহারা মহারা রে খাই দেমি হাতে জানু দেবু এ দুই দিনিয়া পিটি করি হাত ছাড়ি নাই দেবু এ দুই দিনিয়া পিটি করি হাত ছাড়ি নাই দেবু ইতা সবন্তি জীবন্তি অজারে লই দেবু মারা মারা রে খাই দেমি হেতে জানু দেবু মারা রে খাই দেমি হেতে জানু দেবু রে দেখা বাংলা ফাটি দেখা বাংলা ফাটি ধর ঘুরা খোর রেত কো কাঠি তুতা গানা বিজেপুর মোটর চালে ঘোর ঘোর হায় হায় গানা শিব দিলা মোটিয়া মাইলে 20
গলা এ হরিপালি হর ডাটা হয় গো আগো বাণী ছিড়া পটা ধরি ঘরকে চাল হেন্তাকা তোর ভাবা খায় বয়রা সর কেদে দেখা মি থরকে থর সতেকা কেনি ঘর তেল ছলাকে তোমার ঘর রুয়া হয় গো তমকে নুনু থুলা গো বাণী সতেকা আলা দেলু কতর থুলা তোমার বাণী কেনতা হইছে रोड रास्ता क्लियर हेलानो कनी बोलथुला হেন্তাকা মা যে আমি জিমু না গো হয় হেলা বলুছ হয় কাଣା হেলা আরে রাধিকা বলে গীত তিনটা গাই দিলা রাধিকা হেনি পারে এবং রাধা বলে গীত জুড়ে গাই দিলা রাধা হেনি পারে রা হচ্ছে কেউ লিঙ্গ ধা হচ্ছে কেউ লিঙ্গ রাধা ভিতরে সম্পর্ক কাଣା এটা আমি বুঝামু ভাই সত কথা তো অনেক লোক রাধা বাহারি দৌছ হয় গো রাধা রাধিকা বাহারি দেলি বলে হে না যায় রাধার ভাব অর্থ বুঝে পারথবার কথা যদি নাই বুঝে পারল রাধা বাহারি করি মূল্য নাই না ননিল কওয়া রা কেন জন্ম হেলা হয় ধা কেন জন্ম হেলা হ্যাঁ রাকে হইলো ধাকে হ্যাঁ রা হচ্ছে কেউ লিঙ্গ এবং ধা হচ্ছে কেউ লিঙ্গ রা আর ধা ভিতরে সম্পর্কটা কাଣା বলে এটা বুঝাই দিও বুঝাইলে টিকে মুই তো জানছ অড়িয়াটা মতে টিকে হ্যাঁ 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 সত কথা এ কেতে পচারু ছ জানি জানি কেতে পচারু ছ জানি জানিল গেল হে রানী রে মোর পিচবনি আচ্ছা রে এ কেতে পচারু ছ জানি জানি কেতে পচারু ছ জানি জানিল গেল হে রানী রে মোর পিচবনি ইমারা অঙ্কারর জাত ঢাকার সম্ভূতল ঢাকার সম্ভূত ধাউক্ষর ধ্যাউଛନ୍ତି মনে ইমা ধাউক্ষর ধ্যাউଛନ୍ତି মুনিলা গেল হে রানী রে মোর পিচবনি
धा आकारे सम्भूत हैला ओए माँ तुम्हें बोली छ रा होछे केउ लिंग धा होचे केउली एवं धा होछे केउ लिंग बोल छ କହିଲା ଏଟା ଟିକେ କହିଦିଅ ନନିଲ ହଁ ହଁ ଏ ମାରା ଅକ୍ଷର ସ୍ତ୍ରୀ ଲିଙ୍ଗ धा पुरुष जे অঙ্গল धा পুরুষ যে অঙ্গ রাতি পদ্মলয়া ধা স্পরটি পুণি ইমা রাতি পদ্মলয়া ধা স্পরটি পুণিল গেলে রানী রে মর পিচবনি ଛୋଟ ହେଲା ସ୍ତ୍ରୀଲିଙ୍ଗ ହାଏ ଧା ଛୋଟ ହେଲା ପୁଲିଙ୍ଗ ହ୍ୟାଲୋ बोले ମା ପୁଲିଙ୍ଗ ବୋଲେ ବୁଝି ନ ପାରିଲ ରା ହେଲା ପଦ୍ମଲୟା ଧା ହେଲା ଈଶ୍ୱର अच्छा अच्छा ସେଥି ଲାଗି ବୋଲି ରା ଛୋଟ ହେଲା ସ୍ତ୍ରୀଲିଙ୍ଗ ଧା ଛୋଟ ହେଲା ପୁଲିଙ୍ଗ ମା ତୁମେ ରାକେ ଧାକେ ରାର ଧା ଭିତରେ ସମ୍ପର୍କଟା କାଣା ଯେ ବୁଝାଇ ଦିଅ ବୋଲଛ ओए ଏ ମାରା ଅକ୍ଷର ଅଟେ ଯିବା धा परमटे बुझलो धा परमटे बुझ बेनिलिंग मिसी एक आत्मा हेले पुणे इमा बेनिलिंग मिसी एक आत्मा हेले पुणिलो गेले इरानी रे मर्ती चोनी राहला जीव ହଁ धा हेला परम सही राधा कृष्ण दुहे जीव परम ହେନ୍ତା କା सही राधा कृष्ण दुहे अर्ध अर्धांगिनी जीव परम ହଁ ହଁ कृष्ण के राधा छाड़ी नहीं पारन कि राधा के कृष्ण छाड़ी नहीं पारन हेन्ता शिव पार्वती भी अर्ध अर्धांगिनी जीव परम हेन्ता स्त्री पुरुष भी अर्ध अर्धांगिनी जीव परम हेले आजकल तो घर स्त्री के स्त्री बोली नहीं मानबा माँ के नाड़ू मधु के पी करी आसले घर स्त्री के नाना की कथा कही कर आजकल पिटू छन पिटबे ने कथा हेला घर स्त्री के पिटा नहीं आसी काते करछन घर स्त्री के शिक्षा दिया जासी का बोली घर स्त्री हला लक्ष्मी जदि तार खिया सुबहिला से दरिद्र भोग करबा सेति लागी बोली शिक्षित लोग जानि थिबो जे नारी के केभे भी नाइ पिटा हुए मां मननी बोल छन केन पुराण रे छे पुराण रो ना कहि दियो बोल ए छन मां जमीन घिनबा तमर पर्चा पटा ने देखाला के जानबा ओए गो तमर फोन नंबर आगो सारो सुधारे प्रमाण कहई पंकयहीनाल कहई पंकयहीन राक्षर हृद मध्य गुणे इमारा अक्षर हृद मध्य गुणिल गेले रानी रे मोर पिचोबुनी घर दूसरा है टाइम हेला दूसरा आम जीमु न इमा बारी बाई गन बुली माला सुन धइला कली गो हेले सुन धइला कली
राधा बाड़ी आमे जाऊ छु चाली मोर नानी माने मोर माँ माने मोर मुहर माने सते बारे देव फुला फुली जाऊ छु चाली जुए बेटियार कला नानी माने करंज पतर कला गो जुए बेटियार कला राधा कृष्ण लीला आरंभ हेला नानी